राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ, सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहाणी। एक भाई महात्मा ज्ञानी था, वो भाई भविष्य की भी बता दिया करदा, भाग्य की भी बता दिया करदा। तो उसका कोई घर बार नहीं था, रमता जोगी और बहती गंगा भाई, वो न्यूए रहा करदा। दो चार दिन एक नगर में डट गया, दो चार दिन एक नगर में डट गया। तो न्यूए भाई वो चाल्या चाल्या एक दिन एक नगर में डट गया और नगर तै बाहर जाके न उसने एक कुटिया बना ली कुछ दिन खातिर, तो रहण लाग गया उसमें। तो उस महात्मा ज्ञानी का भाई न्यू जी करया के नगर का राजा तै मिलणा चाहिए मन्नै, देखूं तो भाई राजा किसा है, उसके राज में प्रजा दुखी है अक सुखी है। तो भाई न्यू सोच के ना वो राजा के दरबार में चल्या गया। राजा ने देख्या भाई महात्मा ज्ञानी, बहुत खुश होया और खूब भाई उसकी आवभगत करी, खूब आदर सत्कार तै भाई भोजन खुआया उसतै। फिर चालदे हाण राजा ने भाई उसतै एक पोटली दे दी मोहर सर्पियां की दक्षिणा के तौर पे। तो वा दक्षिणा लेण तै भाई महात्मा ज्ञानी नाट गया, अक महाराज, मैं नहीं लिया करदा दक्षिणा, अर मैं तो अपनी किस्मत का खाया करूँ, अपने भाग्य का खाया करूँ। तो या बात सुन के ना भाई राजा का गुस्सा हो गया। तो राजा कहण लग गया, अक महाराज, भाग्य तो बदल्या भी जा सके है। तो फिर महात्मा कहण लग गया, अक महाराज, नहीं बदल्या जा सकदा भाग्य, जो भाग्य में लिख दिया बोल्या ओ होवेगा, कोनी बोल्या बदल्या जावे भाग्य। तो फिर आपस में उनकी थोड़ी सी इस बात पर बहस होगी। तो राजा कहण लग गया, अक महाराज, मैं बदल के दिखाऊंगा बोल्या भाग्य, मैं एक इसे इंसान ने ल्याऊंगा आपके धोरे, तो उसने देख के ना, उसकी रेखा देख के ना आप बताइयो और फिर मैं बदलूंगा बोल्या उसका भाग्य। अक ठीक है महाराज, लियाओ। तो राजा ने के करया, उसके बगीचा में जो माली भाई काम करया करदा, तो जन्मजात का गरीब था भाई। तो राजा ने भाई उसतै राजसी वस्त्र पहरा दिए, राजसी आभूषण पहरा दिए और महात्मा ज्ञानी धोरे ल्या के खड़्या कर दिया। अक महाराज, इसकी रेखा देख के ना बताओ आप, यू कौन है, क्यूकर के है? तो उसकी रेखा देख के ना महात्मा ज्ञानी ने कह्या के महाराज, यू तो जन्मजात का गरीब है, अर यू गरीब ए रहवेगा सारी जिंदगी, यो कदे अमीर नहीं हो सकदा। तो राजा कहण लग गया कि महाराज, आप कहो हो यू गरीब ए रहवेगा अर मैं इसका भाग्य बदलूंगा, मैं इसने अमीर बनाऊंगा। तो फिर महात्मा ज्ञानी कहण लग गया, ठीक है महाराज, इतना मैं भी किते नहीं जांदा, मैं भी आड़े रहूंगा तेरे नगर में अर देखूंगा क्यूकर बनाओगे आप इसने अमीर। तो महात्मा ज्ञानी तो भाई अपनी कुटिया में चले गए। दो चार दिन हो गए जब, तो राजा ने भाई एक चिट्ठी लिखी, अर वा चिट्ठी भाई उसने लिखी अपने दोस्त खातिर। उसका दोस्त था भाई एक राजा दूर नगर में। तो फिर उसने भाई वो माली बुलाया और वा चिट्ठी उसते दे दी, अक भाई, फलाणा फलाणा नगर में मेरा दोस्त है राजा, अर या चिट्ठी उसते दे के आणी है। तो बोल्या, ठीक है महाराज, दे आऊँगा। भाई राजा का हुक्म, चाहे जी करदा हो जाण नै अर चाहे ना करदा हो, उसका जी नहीं करे था जाण नै, तो फिर भी भाई राजा का हुक्म था, तो उसने जाणा पड़्या। तो चाल पड़्या चिट्ठी लेके नै, तो दुखी हो गया भाई, चालदा चालदा थक गया। के महाराज ने यू काम सौंप्या मेरे तै, मैं तो अपने बाग बगीचे में भाई हरे भरे बागां में काम करया करदा, सारा दिन मेरा तो खूब जी लाग्या करदा उड़े, अर आज तो भाई आच्छा काम सौंप्या महाराज ने। तो चाले गया, चालदे चालदे उसने भूख लाग आई, तो रोटी खाण लाग गया। तो उड़े जड़े रोटी खाण लाग गया, तो उस माली का एक दोस्त आ गया। तो उन्हां दोनुआं ने मिलके ना भाई खाणा खाया। तो फिर वो पूछण लाग गया कि भाई, कित जावे है तू? तो कहण लाग गया कि भाई, के जाऊँ हूँ, आज तो महाराज ने इसा काम सौंप दिया, अक मैं तो ठीक अपना काम करया करदा भाई, मेरा तो बाग बगीचे में जी लाग्या करदा। अक के काम सौंप दिया महाराज ने इसा तेरे तै? तो फिर उसने वा चिट्ठी दिखा दी अपने दोस्त तै, अक भाई, या चिट्ठी पहुँचाणी है मन्नै, एक राजा का दोस्त है दूर नगर में राजा। तो फिर उसका दोस्त कहण लग गया कि भाई, तू तो ऊँए दुखी हो रहा है बोल्या, अक बढ़िया काम है यू तो, अक ओड़ै जावेगा तू राजा का दोस्त के, तो तेरी खूब खातिरदारी होवेगी, अर तन्नै भाई इनाम भी बढ़िया देवेंगे, ऊँए दुखी हो रहा है तू तो। तो न्यू बोल्या, भाई, मैं तो जाके राजी नहीं, अर भाई, मैं तो अपना बाग में ही राजी रहा करूँ हूँ। तो फिर उसका दोस्त कहण लग गया, अक भाई, ठीक सै, जब तू ना जाणा चाहता नी, तो न्यू कर, या चिट्ठी मन्नै दे दे, बोल्या, मैं पहुँचा दूंगा इस चिट्ठी नै। तो राजी हो गया भाई वो, ठीक सै भाई, तू ही दे आ, बोल्या, मैं तो उल्टा ही चल्या जाऊंगा। तो वो तो भाई उल्टा हो लिया अर अपने दोस्त तै दे दी वा चिट्ठी। तो पहुँच गया उस नगर में, जुणसा नगर बताया था, जाके राजा के दरबार में चिट्ठी दे दी। राजा ने भाई चिट्ठी पढ़ी, चिट्ठी में के लिख राख्या था के दोस्त, जो यो इंसान चिट्ठी लेके आया है, तो यो बहुत बढ़िया इंसान है, बहुत काबिल इंसान है, और आपने मेरे तै कह राखी थी के मेरी लड़की खातिर लड़का देखणा है, अगर आपने ठीक लागे तो इसका आप शादी कर सको आपकी लड़की की, तो यो बहुत बढ़िया इंसान है, इसतै बढ़िया भाई लड़का नहीं मिलेगा आपने। तो राजा ने भाई वो 2-4 दिन राख्या, देख्या, तो बढ़िया लाग्या राजा ने। तो राजा ने अपनी बेटी की शादी कर दी, खूब धन माल दिया उसतै। तो कुछ दिन भाई वो लड़का ओड़े डट गया। माली तो उल्टा ए जाके ना भाई अपने बाग बगीचे में लाग गया काम करण। राजा आया बगीचे में, राजा ने देख्या, अक यो तो भाई ओड़े मन्ने चिट्ठी दे के घाल्या था, अर यो तो इब भी आड़े काम करण लाग रहा है, गया है अक ना गया है। तो फिर उसने पूछ्या, अक भाई मन्ने तेरे तै चिट्ठी दी थी न्यू अर न्यू, अर मेरे दोस्त तै दे के आणी थी, अक तू दे आया चिट्ठी? तो फिर उसने भाई डरदे नै सच ए बता दी, अक महाराज, चल्या तो गया था मैं चिट्ठी देण, लेकिन रास्ते में बोल्या मेरा एक दोस्त फेट गया, वो न्यू बोल्या मैं दे आऊँगा चिट्ठी, तो मैं उल्टा आ गया महाराज। तो उसने भाई बता दी सच्ची। तो राजा भाई माली के बेटे तै नाराज हो गया, गुस्सा होके नै अर उल्टा ही राज दरबार में आ गया। तो राजा के महात्मा ज्ञानी की बात याद आई, अक सही ए कहवै था महात्मा ज्ञानी, अक कोनी बदल सकदा भाई तू भाग्य। तो राजा ने फेर सोच्या, अक एक और कोशिश करके देखूँ। भाई जो माली था, उसने सोच्या कि भाई महाराज नाराज हो रहा है, तो उस माली ने भाई उस बाग बगीचा में तरबूज भी ला रखे थे, तो बड़े बड़े तरबूज लाग रहे थे। तो लेके ना भाई दो तरबूज अर चल्या गया राजा धोरै, अक महाराज खुश हो जाएगा तरबूजां ने देख के ना, नाराज होके गया है मेरे तै। तो फेर भाई दिमाग में आई राजा के, तो राजा ने के करया, मंत्री तै दे दिया वो तरबूज और समझा दिया दाऊ के करणा है इसका। तो मंत्री ने के करया, अक एक तरबूज ने भाई वो भीतर ले गया और वो अंदर तै थोथा कर दिया सारा, उसमें हीरे मोती भर दिए और उल्टा ही फेर वो बंद कर दिया। तो ल्याके ना भाई दे दिया उस माली के बेटे तै। राजा बोल्या, अक ले भाई, एक तरबूज तू ले जा, अक मैं नाराज नहीं होया तेरे तै, मैं खुश हूँ। बोल्या, मैं खुश होके तन्नै एक तरबूज मैं तन्नै देऊँ हूँ अर एक हम खा ल्यांगे। तो भाई माली के बेटे ने ले लिया तरबूज अर जांदा जांदा भाई सोचण लाग गया, अक महाराज ने इनाम भी दिया अर तरबूजे दिया इनाम। तो जाण लाग रहा था अपणे घरां, राह में फेर उसने एक दोस्त फेट गया। तो दोस्त कहण लाग गया कि भाई बहुत बढ़िया तरबूज ले रहा है। बोल्या, भाई तन्नै बढ़िया लागे तो बोल्या तू ले ले। तो वो तरबूज उस दोस्त ने दे गया। तो रह गया भाई वो गरीब का गरीब, घरां चल्या गया। तो उस दोस्त ने भाई जाके देख्या, वो तरबूज काट्या तो उसमें हीरे मोती लिकड़े, उसका तो भाई खुशी का ठिकाणा ही नहीं रह्या। तो उनका तो घर में भाई जमा ठाठ हो गए, इतने हीरे मोती हो गए। तो उनने भाई सारा सामान ले आए अपने घर में, बढ़िया बढ़िया कपड़े ले आए, बढ़िया बढ़िया भाई सारी चीज़ ले आए घर में। तो अगले दिन भाई वो माली का बेटा उधर ती अपना दोस्त कै चल्या गया। तो देख्या उसने जाके ना, भाई दोस्त का तो सब किमे बदल रहा है, सारी चीज़ नई नई दिखे है घर में। दोस्त भी भाई जमा राजा बरगे ठाठ हो रहे हैं दोस्त के, राजा बरगे भाई आभूषण वस्त्र पहर रहा है। तो कहण लग गया, भाई काल तो तू न्यू था, बोल्या आज न्यू के होया, बोल्या के पा गया, बोल्या तन्नै इसा? तो उसने बताया, अक भाई पा गया के, जो तन्नै तरबूज दिया था, बोल्या उसमें निरे हीरे मोती पाए हैं मन्नै। तो जब भाई उसने सोच्या माली के बेटे ने, ओहो, राजा ने तो मेरे तै हीरे मोती छुपा के दिए थे अर कोनी तेरी किस्मत में। तो अपनी किस्मत ने भाई कोसण लाग गया माली का बेटा। तो उस राजा के दोस्त ने भाई अपनी बेटी विदा कर दी उस माली के बेटा के दोस्त गेल्ले, खूब धन माल दिया। तो फिर उस माली के बेटे ने भाई अपना दोस्त वो भी फेट गया राह में। तो देख्या भाई इसके तो जमा ठाठ हो रहे हैं, इतना धन माल और राजा की लड़की गेल्ले। तो पूछण लाग गया, भाई न्यू कुकर के बदली तेरी किस्मत? अक भाई किस्मत तो तेरी बदलणी थी, लेकिन बदल मेरी गई। तो फिर उसने बता दी सारी बात। अक राजा ने भाई चिट्ठी में न्यू अर न्यू लिख राखी थी, तेरे कर्म में कोनी था भाई, अर राजा तो तन्नै अमीर बनाणा चाहवै था, फिर तू तो भाई ओए गरीब का गरीब रह गया। अक किस्मत में तो भाई तेरी में लिख राख्या था, मन्नै कुकर मिल जांदा यू। तो आ गया उल्टा ए अपणे बाग बगीचे में। तो राजा ने सोच्या, अक पूछूं देखां माली के बेटे ने, तरबूज में पाया, खुश होया, के होया, अमीर बण्या अक ना बण्या, अक इब भी किमे गड़बड़ कर गया। तो आया बाग में राजा, तो कहण लाग गया, अक भाई तरबूज काट के खाया? अक महाराज कड़ै खाया तरबूज काट के नै, बोल्या घरां जाऊं था, वो तो बोल्या मेरे दोस्त ने मांग लिया, मन्नै उसते दे दिया। अक महाराज मन्नै बेरा लाग गया उसमें के था, लेकिन महाराज मेरी किस्मत में नहीं था। अक मेरी किस्मत में हुंदा तो मैं अपणे घरां ले जाऊं र, मेरा ही रहवै यो सब किमे। अक महाराज कोई किसे की किस्मत नहीं बदल सकदा। साधु महात्मा सही कहवै था, अक कोई किसे की किस्मत नहीं बदलदा। देखो आपने कितनी कोशिश करी, लेकिन मेरी किस्मत आप नहीं बदल पाए, ना मैं समझ पाया। तो राजा ने भी भाई हार मान ली, अक सही कहवै था भाई महात्मा ज्ञानी, अक हम किसे का भाग्य नहीं बदल सकदे। तो राजा फिर भाई उस महात्मा ज्ञानी की कुटिया में चल्या गया। अक महाराज आओ, के बात? मैं आ जांदा महाराज, आप मन्नै बुला लेंदे, आपने क्यों तकलीफ ठाई?" तो फिर भाई हाथ जोड़ के नै राजा खड़ा हो गया, अक महात्मा ज्ञानी, आप बिल्कुल ठीक कहो थे, मैं हारया, आप जीते, जुकर आप कहो थे नुए बणी। तो बहुत घणा सारा धन्यवाद करया भाई उस महात्मा ज्ञानी का। और महात्मा ज्ञानी नै भी भाई उस नगर में तै विदाई ले ली। "महाराज, बस आपके नगर में इतने दिन का था मेरा दाणा पाणी, अर इब और दूसरा नगर देखांगे, किते और लावांगे डेरा।" तो भाई विदा लेके नै महात्मा पंडित भी चल्या गया। भाई राजा अपने राज दरबार में आ गया। तो बताइयो आपने किसी लगी या कहाणी? तो भाई सही कहा था महात्मा ज्ञानी नै, के हम किसे का भाग्य नहीं बदल सकते, जो म्हारे भाग्य में है वो भाई लिख दिया, तो उसनै कोई मेटणिया नहीं, कोई अमीर नै गरीब नहीं बणा सकदा, गरीब नै अमीर नहीं बणा सकदा। जो किस्मत में होवैगा, वो ए होवैगा। देखो राजा नै भाई पूरा जोर ला लिया, अक मैं इसका भाग्य बदलूंगा, लेकिन राजा नहीं बदल पाया। तो या सीखण नै मिलै है भाई, के कोई किसे का कर्म का नहीं खांदा, सब अपनी किस्मत का लेके आवैं हैं, अपना कर्म का खावैं हैं, कोई किसे का आगे का नहीं खांदा। तो अपनी राय भी जरूर दियो भाई, आपनै के सीखण नै मिल्या। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।